आसमान वारो मासूमनि जी झट ॿुधे थो। वताए फ़क़ीर जो हिकु वधीक दिलचस्प ऐं सबक़ आमोज़ किस्सो। हिकु ॾींहुं वताए वटि के संगती अची कठा थिया। उन्हनि संगतियुनि वताए खे चयो त वताया अॼु ॾाढी बुख लॻी आहे, कुझु खाराए त सही भला। वतायो फ़क़ीर वीचार में पइजी वियो। सुखेसि संगत खे खाराइण लाइ ॾोकड़ कोन हुआ। एतिरे में हिकु छोकर कोहर खणी होका ॾींदो अची भरिसां लंघियो। वताए फ़क़ीर यकदमि उनखे सॾु कंदे चयो त बाबा हेॾां अचु, हिननि हमराहनि खे कुझु खारा। पोइ बालक पहुतो ऐं सिपूं भरींदो हर हिक खे चङा ख़ासा कोहर ॾींदो वियो। तव्हांजो सॼो पाटोड़ो ई ख़ाली थी वियसि। जॾहिं पाटोड़ो ख़ाली थियो त छोकर वताए फ़क़ीर खे चयो त वताया हाणे पैसा ॾे त मां वञां। वताए फ़क़ीर चयो त माठ कर जेसीं पैसा अचनि। छोकर वठी गोड़ गमसान कयो, चयाईं मूं मिसकीन जा कोहर मुफ़्त में वताए खाराए छॾिया आहिनि, पैसा बि नथो ॾे, चवे थो त माठ कर। पर गुज़री वियो आहे। वताए चयो त मूं तोखे चयो त माठ कर, घोड़ा घोड़ा न कर। हीअं चई ॿ टे थपड़ूं वाहे कढियाईंसि। वताए जे छोकर खे थपड़ूं हयूं त वताए जे थपड़नि लॻण खां पोइ छोकर आसमान मागे मथे ते खणी ॾिनो ऐं वठी रड़ियूं कयाईं। माण्हू बि अची मेड़ गॾु थिया। छोकर खां पुछाऊं त अबा छा मसइलो आहे? छोकर सॼी ॻाल्हि पेराइती करे ॿुधाई। उन ई ॻाल्हि ॿुधण खां पोइ हिकिड़े हमरा चयो त वताए वटि किथां आया पैसा? अचे ही वठि। हुन हमरा पंहिंजे खीसे मां पैसा कढी उन छोकर खे ॾिना ऐं छोकर पैसा वठी पोइ वेंदो थियो रवानो। एतिरे में संगतियुनि पुछियसि त ए वताया इहो छा कयई? वताए चयो त मूं वटि हड़ में की कोन हुआ, सो सोचियमि त तकिड़ो सुवाल कंदुसि त ख़ुदा बि कोन ॿुधंदो, सो हिन मासूम खे थपड़ूं हणी दाऊं करायुमि। छो त मूं वॾड़नि खां ॿुधो हो त आसमान वारो मासूमनि जी झटि ॿुधे थो। साथियो, उमेद आहे त वताए जे हिन किसे जो मक़सदु तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो। वधीक वीडियो जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा।